रामकृष्ण रूप ये जुगे आसी परम प्रेम श्री ठाकुर अनुकूल चंद्रंकर रूप धारण करी आज युग जंत्रणार चरम दुर्दिन परम प्रेम श्री ठाकुर को प्रश्न करा ठाकुर आज जो अविद्या कुशिक्षा कुसंस्कार मनीष समाज को विपद आड़ को द्रुत गति ठेली नहीं जाऊँगी सेठू रक्षा पाइबार उपाय कौन ठाकुर ठाकुर उत्तर देते मनीष दरकार एक जीवंत आदर्श जहाँ प्रति गभीर निष्ठा आनुगत्य कृति संवेग और समसुख प्रियतार भीतर दे मनीष विपद को सहजरे टळेई दे पारिबो। मने पड़े से दिनर कथा समय सूर्यास्त शांत कांत गोधूलीर स्निग्ध शीतल मनोरम परिवेश अस्तगामी सूर्यंकर रक्तराग रंजित सुनेली किरण झरी पड़ुची पद्मा नदीर से दिगंत विस्तारी बारी राशि उपरे कूलरे ठिया होइछंती दयाल ठाकुर मनोरम प्रकृतिर अनिर्वचनीय सौंदर्य सुधा आकंठ पान करी चली से पाखरे अछंती मुष्टिमेय भक्त मंडली ब्रह्मानंद सुधाधारा प्लावित मुखमंडल अपूर्व ज्योतिर झलक अमीय मधुर चाहाणी रे जन जन करी से भक्त मान आड़ को चाही केते कौन गपी जाउछंती केते कौन कही जाउछंती अति आनंद रे आत्महरा है कहीं के जानी हठात दूर को दृष्टि निक्षेप करी कही उठिले ये दुनिया रे समस्त पागल ये दुनिया रे समस्त पागल स्त्री अर्थ मान जश पांडित्य केते कौन पाई मनीष पागल हुए किंतु असल जिनिस पाई मनीष पागल हेबा को चाहे ना तांकु पाइले ही न पाइबार किछि रहे नहीं तुम भितरे इष्ट को बसई देले तुम वैशिष्ट्य अनुजाई तुम्हें जहाँ हे उठ ता होउची तुमर इष्ट प्राप्ति मनीष जतबेले इष्ट पागल हुए सेतबेले से हुए प्रकृतिस्थ आ मनीष जेउठी जतिकी प्रवृत्तिर अधीन से सेठारे सेतिकी हुए अप्रकृतिस्थित तेणु से कहउछंती जे जो मनीष आज जो माने सद्गुरु ग्रहण करी तांकरी मार्गरे किछिटा चलिबा पई चेष्टा करूछंती से माने प्रकृत रे भाग्यवान एवं से माने सेमानकर गोटाए मस्त लाभ है जे से माने निजर भूलटा किछि परिमाण रे जानी पारंती निजर भूल को जे भूल भाव रे जानी पारे ता पक्षरे ताकू सुधारिबा सहज होइताय ए कथा सुनी सेठी पाखरे ठाकुरंग पाखरे थिले जड़े बहिरागत सत्संगी उमेश भाई ठाकुर को प्रश्न कले ठाकुर जे आपण कहउछंती भूल को भूल जानी पारिले मध्य सबु समय सुधुरा जाई पारे नाही कारण से सुधारिबा भितरे कष्ट बोध अछि बरं देखा जाए जो भाई माने अदीक्षित अछंती सेमाने प्राय सबुठारु भल अछंती सेमाने को भितरे गोटे आत्मतृप्तिर भाव अछि ठाकुर गंभीर हो गले कहले बोदा देखिछु बोदा को बलि पकईबा पूर्वरु धान दुब खाइबा को दिया जाए सेतबेला पर्यंत बोदा कौन करे ना ताकू तृप्तिर सहित भक्षण करे कहीं बनिशी रे थोप गुंथी जेतबेले पानी रे पकाए माछ धरिबा पाए माछ तृप्तिर सहित से थोप को गिली थाए किंतु सेमानकर से तृप्ति बोदार और माछर सेमानकर से तृप्ति तांकर सत्ता को केते दूर परिपुष्ट करे सेतबेले कोन सेमाने जानी थांती सद्गुरु ग्रहण करी नाही जीवन रे सतनाम नेई नाही
ଅଥଚ ଖାଇ ପିଇ କାମଧନ୍ଦା କରି ଯୋଉମାନେ ଭଲ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ପକ୍ଷରେ ମଧ୍ୟ ସେଇ ଏକା କଥା। ଯେଉଁ ଭୁଲ ସେମାନଙ୍କର ସର୍ବନାଶର ପଥକୁ ଉନ୍ମୁକ୍ତ କରି ରଖିଛି, ଯେଉଁ ଭୁଲ ସେମାନଙ୍କର ସର୍ବନାଶର ପଥକୁ ଉନ୍ମୁକ୍ତ କରି ରଖିଛି ତାକୁ ସେ ମହାପୁଣ୍ୟ କର୍ମ ବୋଲି ଜାବୁଡ଼ି ଧରିଥାନ୍ତି। ସେଇ ଭୁଲର ପୁଞ୍ଜିରୁ ଯେତେବେଳେ କର୍ମଫଳ ତାଙ୍କର କର୍ମଫଳ ବେକ ଧରେ ତାଙ୍କର, ସେତେବେଳେ ସେ ନିଜକୁ ଆଉ ସମ୍ଭାଳି ପାରନ୍ତି ନାହିଁ। ସେତେବେଳେ ନିଜକୁ ଆଉ ସେ ସମ୍ଭାଳି ପାରନ୍ତି ନାହିଁ। ପାଖରେ ପଞ୍ଚାମୃଦା ଥିଲେ, କହିଲେ ଠାକୁର ପ୍ରବୃତ୍ତିର ପ୍ରରୋଚନାରେ ଭୀମକର୍ମା ହୋଇ ମଧ୍ୟ କେତେକ ଅନେକଙ୍କୁ ଜୀବନରେ ବଡ଼ ହେବାର ଦେଖାଯାଏ। ଆମେ ଜାଣିଛୁ, ଦେଖିଛୁ। ପ୍ରକୃତିର ପ୍ରରୋଚନାରେ ଭୀମକର୍ମା ହୋଇ ମଧ୍ୟ ଅନେକ ଜୀବନରେ ବଡ଼ ହେବାର ଦେଖାଯାଏ। ଠାକୁର କହିଲେ ହାବିଳି ବାଣ ଦେଖିଛୁ? ହାବିଳି ବାଣ ସେ ସାଇଁକିନି ଉପରକୁ ଚାଲିଯାଏ, ସାଇଁକିନି ତଳକୁ ଖସି ପଡେ। ରକେଟ ଲାଇଟ ମାନେ ହାବିଳି ବାଣ ପରି ତାଙ୍କର ସେ ବଡ଼ ହେବାଟା ସ୍ଥାୟୀ ହେଇ ରହିପାରେ ନାହିଁ। ଆରେ ଚରିତ୍ରରେ ବଡ଼ ନହେଲେ ସେ ବଡ଼ ହବାର ଦାମ କେତେ? ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ସେ ମଧ୍ୟ ସେଭଳି ଭାବରେ କିଛି ନୁହଁ। ଚରିତ୍ରରେ ବଡ଼ ନହେଲେ ସେ ବଡ଼ ହବାର କିଛି ଦାମ ନାହିଁ। ସେତେବେଳେ ଭାତପଡ଼ାର ଜଣେ ଭାଇ ସେ ସେଠି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ତାର ସମସ୍ୟାର କଥା ଯୋଡ଼ ହସ୍ତରେ ଜଣାଉଛି। ଠାକୁର, ମୁଁ ଜୀବନରେ ସଦ୍ଗୁରୁ ଗ୍ରହଣ କରିଛି, ଠାକୁରଙ୍କୁ ଧରିଛି, କିନ୍ତୁ ମୋ ଜୀବନରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଆନନ୍ଦର ଅଭାବ। ପରିବାରରେ ସୁଖ ନାହିଁ, ଶାନ୍ତି ନାହିଁ, ସମସ୍ୟା ଜର୍ଜରିତ ମୋର ଜୀବନଟା। କେହି ଯଦି କହେ ଠାକୁରଙ୍କୁ ଧରି ତୋର ଏଇ ଅବସ୍ଥା, ତାହେଲେ ଠାକୁର ଧରି ଲାଭ କଣ? ଠାକୁର ଗମ୍ଭୀର ହେଇଯାଉଛନ୍ତି, କହିଲେ କେହି ଯଦି କହେ ଠାକୁର ଧରି ତୋର ଏ ଅବସ୍ଥା, ତାହେଲେ ତାଙ୍କୁ କହ ମୁଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଠାକୁରଙ୍କୁ ଧରି ନାହିଁ, ଧରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ମାତ୍ର। ଠିକ ଭାବରେ ଠାକୁରଙ୍କୁ ଧରି ପାରିଲେ, ତାଙ୍କ ବାଟରେ ଅଗ୍ରସର ଆଗେଇ ଯାଇପାରିଲେ ରହିବ ନାହିଁ ଦୁରବସ୍ଥା। ইষ্টি চলন থাকেই যদি রুখবে না তোর দুর্গতি, দুর্গতি সবু দুর্গ হয় আনবে জয় উন্নতি। ঠাকুর কহিলে সেদিন। তেণু মଣିষ জীবନରେ সদ্গুরু সদীକ୍ଷା ଆଉ ସତ୍ସଙ୍ଗ ବିନା ମଣିଷର ଜୀବନ ହେଉଛି ନିରର୍ଥକ। ଆଚାର୍ଯ୍ୟ ଇଷ୍ଟ ତ୍ୟାଗ କରି ତୁମେ ଲକ୍ଷ୍ୟ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯାଅ ନା।